आम राति 1:30 देखिलु शोलु ये निआटे जल्ला गोटे कुकुर था जनकर से भुकिला आम से उठला बेलू निआ पूरा जल्दी से समस्त डकाडकी उठीगलु आ क्या जिनपतर किसी बाहर कर पारे ना आम तो लक्षाधिक टकर जिनपतर सब नष्ट होगा एमती जरीपाला मार्केट पारादीप गत विलंबित राति बटपड़िया स्थित जो आमर अच्छी बटपड़ियार परिया मार्केट जो थी कि समस्त पारादीप निर्भर था परिया मार्केट परिया मार्केट मुख्य परिया मार्केट गत 5 मास तले विलंबित राति निया लगी काली विलंबित राति तो निया लगी से निया लगे द्वारा तो प्रायतः दुकान समस्त दुकान पोड़ जा लक्षाधिक टंकार परिवा पत्र सब पोड़ जाली नष्ट हो जाती सहित जब कहवा तो गोटे बाइक पोड़ जा परिवा कौन अनेक दुकान परिवा पोड़ जाली पूरा भस्म हो जाती जो कहवा तो आम पाखे अच्छा परिवा दुकान जो दुकानी अच्छा सीधा कहवा कौन होमी लगी निया मसूर लगी लगला जरी तो जरी अड़ा जरी अड़ी सब उड़ा चारिड़े पड़ी सब पड़ी हस साढ़े गोटे राति 1:30 2टा 2:30 पर्यंत जल्ला फेयर गाड़ी आसला 7टा फेयर गाड़ी आसला 7टा फेयर गाड़ी आसिक लेवेला से लेवेला किए जिनस पटा बाहर कर पारे सब पैसा पतर जहाँ जोड़ी था सब पड़ी सब पाउच जिनस बाहर कर पारे हम निटा उतु चलला बाहर करेंगे केमती गोटा गोटा दुकान 3 लाख 4 लाख 5 लाख जमिया दुकान नहीं कंडीशन नहीं दुकान पड़ी सब जिन अव्यवस्था कंटा बासन जहाँ जोड़ी था सब पड़ी किसी कई गोटे जिन गोटे फुटा बाहर कर पारना सब शेष राति गोटारे किए कौन राति 1:30 1:30 राति ये घटना घटी तेणु ये घटना को जब आम कह तो किपरि निया लगी कौन कही जहाँ कहते जो मशारी निया लगी घटना घटी तेणु संपूर्ण रूप स्पष्ट ना जहाँ दुकानी कहवा कथा लाइन सर्ट सर्किट होपारे तो कौन धूप फूप लगे सेमती होपे यदि आम कहवा तो ये मार्केट को संपूर्ण रूपे पारादीप समस्त बासी निर्भर था ये मार्केट को स्थायित्व बंदोबस्त एपर्यंत करा जहाँ फल टेम्पोरारी भाव जो बाउंश बत्ता पाल को लेकर ये दुकान बंदोबस्त कर प्रत्येक जदि कहवा तो ये गत 5 मास तले तो यही पारादीप मार्केट उपर ये घटना घटी 5 मास तले ये निया लगिकी दुकान पटा सब पोड़ जाता तो आज यदि कहवा तो अनेक दुकान पोड़ जाइए समस्त परिवा पत्र पोड़ी जहाँ भी कागज पत्र हो संपूर्ण रूपे पोड़ जाइए दुकान भाई आम पाखे पुणी आउ जड़े भाई अच्छा सीधा नवा कौन कहवा केमती कौन लगिला निया कौन देखिले केते राति 2:20 आरंभ हो राति 11:30 भर दुकान बंद कर सब गलु लगातार तुम माल आप पोड़ी लक्ष्य करुवे दुबार आलू प्याज अदा रसुण ठूँ आरम्भ कर कंचा सब्जी सब तार लोड हो दुकान ता भर 4-5 मास तले भी थर निया भी लगी आठी तो आम पोर्ट चेयरमैन एनसीबी चेयरमैन कौन कौन मत गोटे भेंडी जोन कर दायित्व दबा कि ना जरी बाउंस पॉलिथिन बेपार हो 50 वर्ष धरिकी बेपार भितर आम दुखी लोक एमती सब माने पर धन आणिकी बर्तन भर्ती कर बेपार बटा करूँ ता भर कागज पत्र कंटा फंटा पैसा पत्र माल सब बर्तन एमती पड़ी जली पाउस होगा 50-60 बकरा घर एमती पड़ जाइए तो प्रशासन पाखे कौन दाबी रहा कि प्रशासन पाखे तो अनेक दाबी बर्तन आम कहला करूँ बणिक समूह कहीचु कई कहले बर्तन तुम मान चिरस्थायी ना तुम राति दुकान बर्तन दिन सारा दुकान खोल राति दुकान बंद करके एमती बर्तन आम फुटपाथ पड़ी सब आम पिला छुआ बर्तन कांदी कौन पड़ जाइए कहे जो कहते दुकानी बर्तमान चित्र देखुले ताजा खबर देखिए राति विलंबित रातिर 1:30 2टा राति घटना घटी पारादीप जहाँ दुकानी कहवा कथा ये अस्थायी भाव यही दुकान को तो जहाँकि स्थायित्व व्यवस्था नथिबारु तो ये बारंबार घटना घटुची ये घटना घटवा द्वारा तो लक्षाधिक टंका क्षति होउची दुकानी मालिक से लोकसान तो जदि कहवा तो किसी लोक कहवा अनुसार गैस टांकी फाटी कि कौन धूप लगिकी कि सर्ट सर्किट घटना घटी तेणु जहाँ भी होना कहीं
ତେଣୁ ଏଇଭଳି ଘଟଣା ତ ବାରମ୍ବାର ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ଯଦି ପ୍ରଶାସନଙ୍କର ମଧ୍ୟ ଯାହା କହୁଥିଲେ ସ୍ଥାୟୀତ ପ୍ରଶାସନଙ୍କର କୌଣସି ନିଘା ନଥିବାରୁ ତ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟୁଛି, ତ କୌଣସି ସ୍ଥାୟୀତ ବନ୍ଦୋବସ୍ତ ନଥିବାରୁ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟୁଛି। ତ ଯଦି ଆମେ କହିବା ପାରାଦୀପର ଏଇଭଳି ଘଟଣା ଏବଂ ଏତେ ଦୁଃଖଦ ଘଟଣା ଯୋଉ ଯାହାକି ଦେଖୁଥିବେ ଆପଣ ଦେଖୁଥିବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଆଳୁ ପିଆଜ ହେଉ କଦଳୀ ହେଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପୋଡ଼ି କଖାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପୋଡ଼ି ଯାଇଛି ଏବଂ ଦୋକାନୀ ଭାଇଙ୍କର ମଧ୍ୟ କାଗଜପତ୍ର ମଧ୍ୟ କହିବା ତାଙ୍କ ସେ ବି ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପୋଡ଼ି ଯାଇଛି। ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିବା ତ କୋଭଳି ଭାବରେ କାଗଜପତ୍ର ଦେଖୁଥିବେ ଯୋଉ କାଗଜପତ୍ର କିଭଳି ଭାବରେ କାଢ଼ିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି କୌଣସି ମତେ ନାହିଁ ସେ କାଗଜପତ୍ର ସେଭଳି କିଛି ରହିଲା ଭଳି ପୋଡ଼ି ଯାଇଛି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ। ଯାହା ବି କହିବି ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖେଇବି ସିଧାସଳଖ ଇଏ ଗୋଟେ ବାଇକ୍ ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପୋଡ଼ିକିରି ଦେଖେଇବି ବାଇକ୍ ମଧ୍ୟ ପୋଡ଼ିକିରି ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଛି। ଏବଂ ଯାହା ଦୋକାନୀ ଭାଇଙ୍କର କହିବା ମୁତାବକ ପ୍ରଶାସନର ଏଭଳି ନିଘା ନଥିବାରୁ ତ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟୁଛି ବାରମ୍ବାର, ଯାହା ଅଭିଯୋଗ ମଧ୍ୟ ରହୁଛି। ତ ଏଇଭଳି ଘଟଣା ବାରମ୍ବାର ଘଟୁଥିବାରୁ ତ ସ୍ଥାୟୀତ ପ୍ରଶାସନ କିଛି ଏ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି ନ ଦେବାରୁ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟୁଛି। ଏବଂ ଯଦି ଆମେ କହିବା ତ ଯଦି ସ୍ଥାୟୀତ ବ୍ୟବସ୍ଥା କିଛି ଥାଆନ୍ତା ତାହେଲେ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟନ୍ତା ନାହିଁ। ଏବଂ ମଧ୍ୟ ଦୋକାନୀ ଭାଇଙ୍କର ମଧ୍ୟ ଅଛି ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେବା, ସେ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି କ'ଣ କହିବେ, କେମିତି କ'ଣ ଲାଗିଲା, କେମିତି କ'ଣ ଦେଖିଲେ। ଆମେ ରାତି 1:30ରେ ଦେଖିଲୁ, ଶୋଇଥିଲୁ ଏଠି, ନିଆଁଟା ଜଳିଲା। ଗୋଟେ କୁକୁର ଥିଲା ଜଣଙ୍କର, ସେ ଯେତେବେଳେ ଭୋକିଲା ଆମେ ସେଠୁ ଉଠିଲା ବେଳକୁ ନିଆଁ ପୁରା ଜଳୁଛି। ସେଠୁ ସମସ୍ତେ ଡକାଡକି ହେଇକି ଉଠିଗଲୁ, ଆଉ କାହା ଜିନିଷପତ୍ର କିଛି ବାହାର କରିପାରିଲୁ ନା। ଆମର ତ ଲକ୍ଷାଧିକ ଟଙ୍କାର ଜିନିଷପତ୍ର ସବୁ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ଏମିତି ଜରିପାଲ ମାର୍କେଟ ଆଉ। କ'ଣ କହିବେ ତାଙ୍କର କ'ଣ ଦାବି ରହିବ, ଆପଣଙ୍କର ଦାବି କ'ଣ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ଆମର ଦାବି ରହିବ ଆମକୁ ମାର୍କେଟ ଗୁଡ଼ା ଥଇଥାନ କରାଯାଉ, କିନ୍ତୁ ବେପାରୀମାନେ ଏଠି ବାରମ୍ବାର ଏମିତି ନିଆଁ ଲାଗୁଛି। ତ ଦୋକାନୀଙ୍କର କହିବା ଅନୁସାରେ ଯଦି ସ୍ଥାୟୀତ ବ୍ୟବସ୍ଥା ଯାହାକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବନ୍ଦୋବସ୍ତ ଯଦି କରାଯାଆନ୍ତା ତାହେଲେ ଏଭଳି ଘଟଣା ଘଟନ୍ତା ନାହିଁ। ତେଣୁ ଜରି ପାଲରେ ଦୋକାନ ଚାଲିଛି, 50 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିଛି ପାରାଦୀପର ବରପଡ଼ିଆ ପରିବା ମାର୍କେଟ, ଯାହାଫଳରେ କି ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟାର ପାରାଦୀପର ବାସିନ୍ଦା ଏହି ପରିବା ମାର୍କେଟ ଉପରେ ନିର୍ଭର ଥାଆନ୍ତି। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯଦି କହିବା ତ ବାରମ୍ବାର ଏଭଳି ଘଟଣା ଘଟିଥିବାରୁ ଦୋକାନୀ ଭାଇଙ୍କର ଯେଉଁ ଲକ୍ଷାଧିକ ଟଙ୍କା ମଧ୍ୟ କ୍ଷତି ହେଉଛି ଏବଂ ତାକୁ ମଧ୍ୟ ଭରପାଇ କରିବା ପାଇଁ ବହୁତ କଷ୍ଟଦାୟକ ହେଉଛି। ଏବଂ ପାରାଦୀପର ଏଭଳି ଜିନିଷକୁ ଯଦି ପ୍ରଶାସନ ଦୃଷ୍ଟି ନ ଦିଅନ୍ତି ତ ଆଗାମୀ ଦିନରେ ଏଇଭଳି ଘଟଣା ଘଟିବାର କିଛି କେହି ଆଡ଼େଇ ଦେଇ ଦିଆପାରିବ ନାହିଁ। ଯଦି କହିବା ତ ପାରାଦୀପ ପରିବା ମାର୍କେଟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବନ୍ଦୋବସ୍ତ କରିବାର ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ ରହିଛି। ପାରାଦୀପରୁ ସଞ୍ଜୟ ରାଉତ, ପ୍ରତିଦିନ ଟିଭି।